ಕ್ರಿಕೆಟ್ ಟೂರ್ನಮೆಂಟ್ ಆವೊಂದುಂಡು 30 yard Luna park ದ ಎದುರುದ ಗ್ರೌಂಡ್. ಒಟ್ಟಿಗೆ 55 ಸೆಕೆಂಡ್ ಲಾಯ್ಕು. आणि या विण्ण जायचे जाल्यार तुमचे एक बघ ना. विनंती करता मात्याची टोपी काण तुम्ही ಸಹಕಾರ दिवच्या मागण्या. ಎಲ್ಲರೂ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ತಂದು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾರು ಏನು ಮಾಡಿದೆ ಒಳ್ಳೆ ಆಗಿದೆ. ನಿಮಗೆಲ್ಲ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪ್ಲೇಯರ್ ಅವರಿಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದವನ್ನು सन्मान करून खुशी व्हरता आसतना मोगाची काणीक जावन मुमेंट तो जॉय आनी तांणी दिवच्या तुमच्या ताळयांच्या आवाजान मानेस्त डॉनी. ಹಾಯ್ ಮಾತೆರೆಗ್ಲ ಉಡಲ್ದಿಂಜಿನ ಸೊಲ್ಮೆಲು ಕುಡೊಂಜಿ ವಿಡಿಯೋಗು ನಿಕ್ಲೆನ ಮಾತೆನೆಲ್ಲ ಆತ್ಮೀಯವಾಯಿನಂಚಿನ ಸ್ವಾಗತ ಮಲ್ತೊಂದುಲ್ಲ. ಇನಿತ ವಿಡಿಯೋ ಎಂಕ್ಲೆನ ಕನ್ನಡ ಬೊಕ ತುಳು ಮಿಕ್ಸ್ ಆದಿಪ್ಪುಂಡು. ದಾಯೆ ಎಂಕ್ಲು ಇನಿ ಕ್ರಿಕೆಟ್ ಟೂರ್ನಮೆಂಟ್ ಆವೊಂದುಂಡು 30 ಯಾರ್ಡ್ ಲೂನಾ ಪಾರ್ಕ್ ದ ಎದುರುದ ಗ್ರೌಂಡ್ ಐಕಾನ್ ಗ್ರೌಂಡ್. ಸೊ ಅಂಚಾದ್ ಎಂಕ್ಲು ಅಡೆ ಪೋಂದುಲ್ಲ. ಸೊ ಏನ ಮಾತ ಆಪುಂಡು ಅಲ್ಪ ಏರ್ ವಿನ್ ಆಪೇರು, ಏರ್ ಮಾತ ತಿಕ್ಕು ಬೇರು ಪನ್ಪುನಂಚಿತ್ತಿನ ವಿಡಿಯೋ ಉಂದು ಆದಿಪ್ಪುಂಡು. ಅಂಚನೆ ಏರ್ ಮಾತ ಯಾರೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಲೂನಾ ಪಾರ್ಕಿಗೆ ನಾವು ಹೋಗ್ತಿದ್ದೇವೆ. ಲೂನಾ ಪಾರ್ಕ್ ಅಲ್ಲ, ಐಕಾನ್ ಪಾರ್ಕಿಗೆ, ಲೂನಾ ಪಾರ್ಕ್ ಅಂತಲೇ ನಾವು ಕರೆಯುವಂಥದ್ದು. ಸೊ ಯಾವ ರೀತಿ ಅಲ್ಲಿ ಕ್ರಿಕೆಟ್ ಎಲ್ಲ ನಡೀತದೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಸಿಗ್ತಾರೆ ಅನ್ನುವಂಥ ವಿಡಿಯೋ. ಸೊ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಅದೇ ರೀತಿ ಬೆಲ್ ಐಕನ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ. ಹಾಗಾದರೆ let's go. ದಯಪಂಡ ಲೂನಾ ಪಾರ್ಕ್ಗೆ ಎಂಟ್ರಿ ಆನಗಾನೆ ದೊಂಬುಂಡು ಕಂಡಬಟ್ಟೆ. ಸೊ ಅಂಚದೊಂಜಿ ಐಸ್ ಕಾಫಿ. ಎನ್ಕ ಐಸ್ ಕಾಫಿ ಮಸ್ತ್ ಇಷ್ಟ. ಯಾನ್ ಊಲ್ ಪೋಂಡಲ ಬರ್ಸವನ್ನಗಲ ಕೋಲ್ಡ್ ಇಪ್ಪುನಗಲ ಎನ್ಕ ಐಸ್ ಕಾಫಿ ಬರ್ಪನ ಪಂಡ ಇಷ್ಟ. ತುಲೆ ಮೂಲು ಐಪಿಎಲ್ 30 2025 the match. ಮಾತ ಟೀಮ್ ಮಿಕ್ಸ್ ಮಲ್ತದ್ದು ಗೊಬ್ಬುನಂಚಿನ. ತುಲೆ ಮೂಲು ಟ್ರೋಫಿ ದೀತೇರು. ನನ ಮಲ್ಲ ಟ್ರೋಫಿ ಊರುಡ್ದು ಬರ್ರೆ ಉಂಡು. ಸೊ ಇತ್ತೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವೀಕ್ ದಾಯಪಂಡ ಊರುಡ್ದು ಆರ್ಡರ್ ಕೊಡ್ತೇವೆ. ಸೊ ಅಂಚಾದ ಊರುಡ್ದು ಬರ್ರೆ ಉಂಡು 30 ಐಪಿಎಲ್ the ಒಂದು. ಬೊಕ ಆರ್ಗನೈಸ್ ಮಲ್ಪುನ ಬೇರೆ ಇವರು ಆರ್ಗನೈಸರ್. ಉತ್ತಮವಾದಂತ ಎಸೆತ, ಅಷ್ಟೇ ಉತ್ತಮವಾದ ಲಾಜರ್ ಅವರಿಂದ. ಈಗ ಜೆರುಸಲೆಂ ಸ್ಟಾರ್ ಮತ್ತು ತಂಡದ ಮೊತ್ತ ಕಟೀಲು 13. ಫ್ರೆಂಡ್ಸ್. ತಂಡದ ಮೊತ್ತ 13. 2 ಓವರ್ ಮುಕ್ತಾಯ, ತಂಡದ ಮೊತ್ತ 13. ಲಿಸ್ಟನ್ ಅವರು ಮಗದೊಮ್ಮೆ ಮೂರನೇ ಓವರ್ ಎಸೆಯಲು ಲಿಸ್ಟನ್ ಅವರು ಲಾಜರ್ ಅವರು ಲಾಜರ್. ಒಂದುಂಡು ಕಟೀಲು. ಮೂರನೇ ಓವರಿನ ಮೊದಲನೇ ಎಸೆತ ಎಸಲು ಲಿಸ್ಟನ್ ಅವರು. ಉತ್ತಮವಾದಂತ ಎಸೆತ, ಚುಕ್ಕಿ ಎಸೆತ. ಕಟೀಲ್ ಕ್ಯಾಪ್ಟನ್ ಪ್ರಸಾದ್. ಅಂಚನೆ ಜೆರುಸಲೆಂ ಸ್ಟಾರ್ the captain Liston ಅವರು ಉತ್ತಮ ಬೇರೆ ಕಟೀಲು ಫ್ರೆಂಡ್ಸ್ the ಯಜಮಾನಿ. ಹೊಸ ಟೀಮ್ ಮೆಕ್ಲೇನ. ಬೇರೆ ಸ್ಟಾರ್ ದಾರ್, ಸ್ಟಾರ್ the main, ಬೇರೆ ಮೇನ್ ಈರ್ ಸ್ಟಾರ್ ಮೇನ್ ಈರ್ ಪಂಡ ಕುಡ್ಲದ ಬಾರಿ ಎಡ್ಡೆ ಪ್ಲೇಯರ್ ದೀಪಕ್. ಇಂಚನೆ ಅಣ್ಣ ಹೀರೋ ಇಟ್ಟು ಗೊಬ್ಬನು. ಕಟೀಲು ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಬೇರೆ ಗೊಬ್ಬೊಂದುಲ್ಲೇರು ನಿಕ್ಲೇನ. ಹೊಸ ಟೀಮು ಫಸ್ಟ್ ಮ್ಯಾಚ್, ಹೊಸ ಟೀಮು ಫಸ್ಟ್ ಮ್ಯಾಚ್ ಮೆಕ್ಲೇನ ಇತ್ತೆ ನಡಪುಂಡು. ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮ್ಯಾಚ್ ಮೆಕ್ಲೆಗೆ ಪೂರ ನಮ್ಮ ಜವಾನಿಯರೇ. ಸೊ ಆಲ್ the best ಊರ್ದಾಕ್ಲೆ, ಕಟೀಲ್ ದಾಕ್ಲೆ ಪೂರ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್. ಸೊ ಅಂಚ ಕಟೀಲ್ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿನ ಆಶೀರ್ವಾದ ದೊಟ್ಟುಗು ಇನಿ ಫಸ್ಟ್ ಇನ್ನಿಂಗ್ಸ್ ಸ್ಟಾರ್ಟ್. ಬಾರಿ ಎಡ್ಡೆ ವಿಷಯ. ಬೊಕ್ಕ ಎಂಕ್ಲೇನ ಎಂಕ್ಲೇನ ಆರ್ ಆರ್ ಟೀಮು. ಸೊ ಬಟ್ ಈ ಸಾರಿ ಆರ್ ಆರ್ ಟೀಮ್ ಕೊರ್ತಿಜೆರ್. ಸೊ ನೆಕ್ಸ್ಟ್ 7 ತಾರೀಕಿಗೆ ಮ್ಯಾಚ್ ಉಂಡು, ಓವರ್ ಮ್ಯಾಚ್. ಐಟ್ ಎಂಕ್ಲೇನ ಆರ್ ಆರ್ ಟೀಮ್ ಉಂಡು. ಸೊ ಅವ್ಲು ಎದುರು ಮ್ಯಾಚ್ ಆವೊಂದುಂಡು 30 ಯಾರ್ಡ್. ಸೊ ತೂವೊಂದುಲ್ಲರ್. ಉತ್ತಮವಾದಂತ ಎಸೆತ, ಯಾವುದೇ ಇರಲಿಲ್ಲ, ಚುಕ್ಕಿ ಎಸೆತ, ಎತ್ತರವಾದಂತ ಎಸೆತ ಲಿಸ್ಟನ್ ಅವರಿಂದ ಚುಕ್ಕಿ. ತುಂಬಾ ಸಖತ್ ಆಗಿದೆ ನಿಮ್ದು ಈ ಸರಿ ಆರ್ಗನೈಸ್. Thank you. ಯಾಕೋತ ಒಂದೇ ಗ್ರೌಂಡ್ ಕೊಟ್ಟಿದ್ರಲ್ಲ, ಅದು ಸಖತ್. ಅದು ಎಲ್ಲರೂ ಪ್ರೇಕ್ಷಕರು ನೋಡ್ಲಿ ಹೇಳಿ ಒಂದು. ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಒಬ್ರು ಅಲ್ಲಿ ಒಬ್ರು ಇಲ್ಲಿ. ತುಂಬಾ ತುಂಬಾ ಗುಡ್ ಲಕ್. ದಯಪಂಡ ನಿಜವಾದಲ್ಲ ಅದು ಇಜಿಂದ ಏನ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಒಂಜಿ ಗ್ರೌಂಡ್ ಅವ್ಲು, ಒಂಜಿ ಗ್ರೌಂಡ್ ಮೂಲು, ಮ್ಯಾಚ್ ತೂವರೆಲ್ಲ ಸರಿ ಆಪುಜಿ. ಸೊ ಗೊಬ್ಬು ನಕ್ಲೆಗ್ಲ ಪ್ರಾಬ್ಲಮ್, ಆ ಗ್ರೌಂಡ್ ಸರಿ ಜಂಡು, ಈ ಗ್ರೌಂಡ್ ಸರಿ ಜಂಡು. ಆಡ ಉಂದೆಟ್ ಒಂಜೇ ಗ್ರೌಂಡ್ ಕೊಡ್ತು ನಂಚಿತ್ನ. ಸೊ ಮ್ಯಾಚ್ ಇಲ್ಲ ಸ್ಪೀಡ್ ಆದ ಪೋಪುಂಡು. ಒಂಜೆತ್ತ ಒಂಜಿ ಬೆರಿಕ್ ಮ್ಯಾಚ್ ಆವೊಂದು ಪೋಪುಂಡು. ಸೊ ಆಯ್ನದು ಬೇಗ ಮ್ಯಾಚ್ ಎಲ್ಲ ಮುಗಿಯುಂಡು. ಸೊ ತೂವರೆಲ್ಲ ಮಾತಾಡಗ್ಲ ಕುಲ್ಲುದು ಎಡ್ಡೆ ಒಂಜಿ ವ್ಯೂ ವ್ಯೂ ತುಲೆ. Into the victory of second consecutive chance of single runs. Cheeky shot played by. What a shot and it's a dot delivery. Nicely played again. ಸ್ಟಾರ್ವಿನ ಗೊಬ್ಬಂದುಲ್ಲೇರು ಕಟೀಲು friends ಇರ್ದು. Now, upcoming matches for the commentary. Rajesh Marantya, YouTuber, is here. No, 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 only ಈರು ನವೀನ್ ಈರು. Last, huh? One dot. Last one more delivery left. Nice play played, nicely driven there, but dot delivery. 12 ಬಾಲ್ಗೆ ಮೂಜಿ For run. More entertainment and Kateel more friends. Events, you can subscribe the channel of Rajesh Marantyaru ಬಚ್ಚಿ and click the bell icon as well. Yeah. And match won by Kateel fans. ತುಲೆ ನಾ ಮನಸ್ಸು ಏನ ಮಾತ್ರ ಉಂಡು ಪಂಡ ತುಲೆ ಬಿರಿಯಾನಿ ಉಂಡು, ಬೊಕ್ಕ ಪೋರ್ಕು ಚಿಲ್ಲಿ, ಅಂಚನೆ ಬೊಂಡ juice. Biryani chicken biryani ಅಂತ ಎಂಚ ಉಂಡು ಟೇಸ್ಟ್ ತುಕ, ಟೇಸ್ಟ್ ಎಂಚ ಉಂಡು? ಸೂಪರ್ ಉಂಡು ಚಿಲ್ಲಿ. ಲಾಯ್ಕ್ ಉಂಡು, ಟೇಸ್ಟ್ ಉಂಡು. ಲಾಯ್ಕ್ ಮಲ್ದಾರು. ಒಂದು ಟೋಟಲ್ 55 ಶೆಕಲ್ ಅಂದು. ಬಿರಿಯಾನಿಗೆ 35, ఒక ಬಾಕಿದ ಕೇಸ್ ಗೊತ್ತಿದೆ. ಒಟ್ಟಿಗೆ 55 ಸೆಕೆಂಡ್ ಲಾಯ್ಕು. ತುಲೆ ಸಂದೀಪೇರೆ ಜೇರು ಇರೇನಾ ಬೋರ್ ತೋಡ್ನಾ? ಏತು ಪೀಟ್ ಉಂಡು? ಏತು ಮಣ್ಣು ಬೋಂಡು? ಹಾಂ, ಆತೇನಾ? ಒಂಜಿ ಬಾಲ್ ನಾಲ್ ರನ್ ಅವಡು. ಇತ್ತ ಇತ್ತ ಇಪ್ಪನು ಮ್ಯಾಚ್. ಒಂಜಿ ಬಾಲ್ ನಾಲ್ ರನ್. ಒಂದು ಒಂಜಿ ಬಾಲ್ ಡಾಟ್ ಹಾಕದಂಡ ಪೋಟು ಫೋರ್ ಹಾಕನು ಚಾನ್ಸ್ ಉಂಟು ಜೆರೂಸಲಂ ಸ್ಟಾರ್ಗ್. Last ball of this IPL 2025. Last ball. O, I honour you. ಅక్కడ ವಿನ್ನರ್ ಮಾತ್ರ. ल्हानशे मागण्याद्वारे आमकां सकाळी तावन संजे म्हणसर ताणें राखिल्लें आसा. ल्हानशे मागण्याद्वारे आमी ताका परत अर्गां दिवया. आमच्या घरा आमकां फाटीं वचूंक मुकलो, आमच्या वावराक आमी लागूंक आसा, देखून ताची ससाय आमी मागया. समेस्ता लागीं विनंती करता, मात्याची टोपी काडून तुमी साकार दिवच्याक मागण्या. बापा ग्रावंडार भोव बेसो खेळ वदक घुसून दिवन खंयचेय अवघड जायनासतना, अनवज जावन आसतना आमकां सर्वांक आशिर्वाद आनी बरो राखून येयल्या तुका कालजान जावन अर्गां दिता. ह्या पुरबायच्या संजेच्या वखता आमी हांगा आसा. आमच्या वावराक, आमकां घरा आमच्या फाटीं वचूंक आसा. आमकां सर्वांक तूं राख. आमच्या कामाचेर, आमच्या हर एका मेटाचेर तूं आशिर्वाद घाल. आमच्या हर एकल्या सांगाता राखून आमकां सांबाळून व्हर. भोव अपुरबायचो खेळ हांगासर म्हणून हाडलो बाबा रोशन आनी ताका सांगात दिल्या जॉयन. तांकां तुका आशिर्वाद आनी बरो मुखार आशिल्लेच मानेस्तांनी हांगासर भोव अपुरबायचो खेळ म्हणून हाडूंक तांकां उत्तेजन कर, आशिर्वादीत करून मागता. मोगाळी मुरये माय, तूं आमची माय जावन सांगात तूं रावली. अरे एक घडये आमच्या पासत तूं विनंती करते आसाय. आज हांगासर अपुरबायन हो खेळ चलोवन गेल्ल्या तुका तुज्या पुता लागीं विनंती केल्ली आसा. तुका आमी दिनवास पाठयता. मोगाळी मुरये माय, आमच्या पासत अरे एकल्या पासत पोता लागीं विनंती कर आनी तुजी बेसांव आमच्या सर्व सर्वांक मागोवन धाड म्हणून तुज्या लागीं विनंती करता. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी गोशी सरकार जाता तशी संवसारान जावं. आमचो दीस पडतो ग्राज आमकां दी, तांतली आमकां निवार. नमान बरी कृपेन भरले सुमी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदीं फॉल तुजी गोश्टींचे जो बघेवन ती मरिये देवाची माये आमा बापियांका ती विनंती कर आतां आमच्या मरणाच्या वेळेर आमे एक दिवच्याक हांव विनंती करता. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಒಂದೇ ವಾರದಲ್ಲಿ ನಾನು ಡಿಸೈಡ್ ಮಾಡಿದ್ದೆ ಈ ಮ್ಯಾಚು. ಎಲ್ಲರೂ ನನಗೆ ಎಲ್ಲರೂ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ತಂದು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾರು ಏನು ಮಾಡಿದ್ದೆ ಒಳ್ಳೆ ಆಗಿದೆ. ನಿಮಗೆಲ್ಲ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪ್ಲೇಯರ್ ಅವರಿಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಎಲ್ಲರೂ ಯಾರು ಯಾರು ಕೇಳಿದೆ ನಾನು ಎಲ್ಲರೂ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ರೊಲೆನ್ ಟೀಮ್ ಅವರು ಒಳ್ಳೆ ಆಡಿ ನಮ್ಮದು ಒಂದು ಹೆಸರಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಅವರಿಗೆ ಅವರಿಗೆ ಕಂಗ್ರಾಚುಲೇಷನ್ ಹೇಳ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಜೋಯ್ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ಅವರಿಗೆ, ಅವರು ನನಗೆ ground ground arrangement ಎಲ್ಲ ಅವರೇ ಮಾಡಿದ್ದು. ಅದಕ್ಕೆ ಅವನಿಗೋಸ್ಕರ ಅವನಿಗೂ thank you ಹೇಳ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಸ್ಟೀವನ್ಗೆ, ಅವನಿಗೂ ಗ್ರೌಂಡ್ ಹಾಕಿದ್ದಾನೆ, ಅವನಿಗೆ ಧನ್ಯವಾದ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ಒಳ್ಳೆ ರೀತಿ ಇರೋದಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. Thank you. अपूर्वेचे उतरणी समजता देव बरें म्हणल्यार देव बरें करूं. पूण सामान्य सर्वांच्या वळखीचो सर्वांच्या मोगाचो डॉनी डिसोजा तुवें दयेकन वेदिके म्हणजे थाळयांचो आवाज ह्या मानेस्ताक साबार वर्सांचो खेळ हांगासर ताणें खेळ्ळो आसा. सगळ्या वळखीचो सगळ्यांच्या मोगाचो आमचो मलगडो म्हणयेत हे क्रिकेट प्लेयर आज हांगासर आसून थोडेच दिसान तो मायगांवा पाटयेचे आसा. ह्या वक्ता रोशन ताका सन्मान करूंक खुशी व्हरता आसतना मोगाची काणी जावन मुमेंट तो जॉय आनी ताणें दिवच्या तुमच्या ताळयांच्या आवाजान मानेस्त डॉनी डिसोजाक आमी बरें मागता. मानेस्त डॉनी तावणू दोन उतरां अपेक्षीत. पयल्या सुवातेर रोशना तुका thanks म्हणटा मस्त. तुवें उडास दवरून एक मोग दवर न्हू हांगा आपयल्ल्या खातीर. दुसऱ्या सुवातेर हांव सांगू आशेतां की हें जावन आसा आमचें कुटुंब, इस्रायलचें कुटुंब, लुना पार्काचें कुटुंब म्हणल्यार हें सगळे एकामेका माया मोग दवर न्हू तांचे एक खेळ, तांचो एक हें विश्वास ह्या हाजे वयर दाखयतात. तो मोग तुमी मुखार चलोवन व्हरा. हांव हांगा फर्स्ट पटी खेळटना आमी थंय खेळोवन आहल्या त्या एक 17 वर्सां पयलें एकामेका माया मोग आहलो तो आज म्हाका पळोवंक मेळटा. फक्त मुखार तुमी दवरा म्हूण हांव आशेतां. आनी म्हज्या तावन म्हाका सगळ्यांनी कुमोक केल्या. हांवें मॅच ऑर्गनायज केला सगळ्यांनी, अरुण जावन दी, राजन जावन, सगळ्यांनी तांकां हांव कालजान तावन देव कर देव बरें करूं म्हणटा. आनी म्हज्या तावन कोणाय कांय दुखलां जाल्यार हांव सगळ्यांच्या तर्फे हांव सॉरी म्हणटा. कोणी बक्षिया म्हाका आनी मुखार एकामेका माया मोगान रावा म्हणून दोन उतरां म्हजी समयता संपयता. Thank you. सगळे संवसारभर आमची क्रिकेट हांगाचे इस्रायल तांकां कितें जाता तें तांकां पयस करून आसा. तांकां हें तुमच्या रोशनी दरम्यान तुमच्या समेज दरम्यान काल हांव देव बरें करूं म्हणटा. Thank you. तशेंच आज हांगासर कॉमेंट्री सांगूंक कुमक केल्ली आसा नवीन सालियन आनी राजेश मडंत्यार तांकांय हांव तुमच्या रोशनी दरम्यान हांगासर जमलेल्या तुमच्या समेज दरम्यान देव बरें करूं म्हणटा. Thank you. मगाचें न्हू आज विन्नर ओनराक एक सरप्रायज प्रायज आशिल्लें विन्न जाल्ल्या ओनराक. आज ते owner Roland trophy तांणी मारली आसा रोशनान हो मानेस्तान ताचें प्रायज तो ताका दवरिनासतना तांच्या टिमाच्या मेंबरांची ताणें नांवां हांगासर घाल्यांत. कोणायकी वचूंक पुरो ताणें एकल्यान मुखार येवचें कोणी हांगासर एक चीट काडच्याक हांवें मलगाडो मनीस आसा आमचो राजू बंगेरा मुखार येवचें एक चीट काडची तांच्या टिमाचें तांचें नांवां सगळ्यांची तुमी खेळ्ळ्या टिमाचीं नांवां ताच्या भितर आसात. ताका दवरचें प्रायज तो दवरिनासतना तो तुमकां दिता. कोणा मेळटा जावंक पुरो तुमी लकी जावंक आसात. आमचो राजू एक चीट काडची आसा कोणाचें नांव जावंक पुरो कोणाचें नांव जावंक पुरो कोणाचें कोण जिरापे म्हळ्यार ना ताका नांवां ना पळया बरो मनीस तो तो मानेस्त जावन आसा सचिन पलाडकर. ऐसो लकी पर्सन म्हूण येत रोशनान भोमोगाचें एक गिफ्ट ताचे ओनराक आसले विन्नर ओनराक तें ताच्या टिमाचें बरें म्हूण ताच्या रोशनाचें. रोशना तुका आमी देव बरें करूं म्हणटा. सचिन कंग्रेच्युलेशन. ना अरुणाचें नांव ना. Highest run orange cap येता कोणाक म्हणी गेस्ट आसा की तुमचे ऑरेंज कॅप कश्टो अरुण पाडा जेरुझलेम स्टार. दयाकर मुखार येवचें स्टिवान मुखार येवचें आनी ऑरेंज कॅप अरुणाच्या माथ्यार दवरच्याक विनंती करता. अरुण. Jerusalem star the player. तशेंच green cap dot ball, highest dot ball कोणें केल्ले जावं पुरो आज ओवर गेल्ल्यान. Highest dot ball केल्यात कोणें आज ओवर केल्ले तुमकां गोत आसा खेळिल्ल्यान. ಈ match highest dot ball. Yashwant from Jerusalem star. Joy Fernandes लागी विनंती करता. ग्रीन कॅप यशवंताच्या मत्यार दवरच्या. Green cap Yashwant. Joy Fernandes. तसेच त्याचा purple cap, highest wicket, highest wicket taker कोण? क्रासिल फ्रॉम रॉलँड. क्रासिल घे असल्या मुखार येवचे. पर्पल कॅप, तुझ्या पर्पल कॅप काढ. तसो काडला दिसलो, आचेल्लो लाईट जाला न्ही. Highest wicket. देव बरें करूं. कंग्रॅच्युलेशन म्हणटा हारून कोरडा. Orange cap, green cap Yashwant Jerusalem star, तशेंच purple cap highest wicket taker Krasil. तुमकां देव बरें करूं म्हणटा, कंग्रॅच्युलेशन म्हणटा. आयच्या दिसाचे man of the match. Man of the match, man of the match. Man of the match. Man of the match ಏರೆಗ್ ಈ match? Man of the match नाका. Okay, man of the series कोण येता आमकां तागी? Man of the series, man of the series. ಎನ್ಎಲ್ ಕೂಡ ಅರುಣ್. Man of the series goes to Gerald from Roland team. दयाकर मुखार येवचें, तुजी ट्रॉफी तुवें आपणावची. ಮ್ಯಾಚ್ ಆರಾದು ಪಂಚದ Roland winner, runner Jerusalem star. Roland team Sanju Dayakar मुखार येवचें आनी ट्रॉफी घेवची विनंती करता. तुमच्या ताळयांचो आवाज. Roland ಟೀಮದ Sanju man of the match. Runners up goes to Jerusalem star. तर टिमाचे मेंबर मुखार येवचे, तुमच्या ताळयांच्या आवाजान तांकां उल्हास पाठोवचे. Jerusalem star. Congratulation Jerusalem star, Goa पुरबायची trophy win जाल्यात. Runners up goes to Jerusalem star. Runners. Sir मेंबरांनी मुखार येवचे. तुमचो ताळयांचो आवाज टिमाच्या सर केळगड्यान दिवचो. तांच्या सहकारान, तांच्या सपोर्टांनी आज ते runners up trophy तांणी आपणायिल्ली आसा. Runners Jerusalem star runners. Winners trophy goes to Roland team. पुरले मेंबरांनी जायकर मुखार येवचे. ಈ match winner. Win जाल्यात आज गोवा पुरबायची टीम. इसी या, इसी या, पुरो तिसीन गेल्या. तुम्ही एका सायडी गेल्या. तिसीन या, इसी या, दयकर इसी या. Winner, winner. Roshan, ए धावू नाकात, एक मिनिट. आज आयपीएल 30 आठ 2020 वेदम तुमच्यांच टीम म्हणले एक सांगाता जावन खेळटले. आज दुसऱ्या टिमाचे सांगाता जावन तुम्ही खेळले. आज कसलो अनुभव आणि विन्न जायचे जाल्यार तुमचे एक बघ ना दोन उतरां.